कित जा सै? कॉलेज में जाऊँ माँ। के करेगी कॉलेज में? के करया करां, पढ़ूंगी। और ये सब पढ़ाई पढ़ुई पढ़ ली, जितने दिन पढ़ना था, अपने घर के काम कर ले। इब मेरी फाइनल रह रही है, एक साल है इब, ठीक है, अर ले जान दे, लेट हो रही मैं पहले ही। मैंने कहूँ सूं घर नै हो ले, कोई जरूरत ना सै पढ़न की, वो तेरी मनमानी कर ली तमने लोग लुगाइयां ने। क्यों जरूरत ना पढ़न की? बता के जरूरत ना है, पढ़ाई सारी चीजां में काम आवे। जज ना लागना किते पढ़ के ने, घर का चूल्हा चौका करना, जाके कर ले। चूल्हा चौका तो बाद में भी हो जाया करे, और नौकरी करते करते भी आदमी काम कर सके। हट ले, जा ले। नहीं, मारूंगी रेपटा, खंदा दूंगी तन्ने ही बड़े, करवा दूंगी तेरी पीएचडी। तू हट ले, मन्ने जा लेण दे। चल है भीतर के, मरो दड़ा के, चल। हेलमेट रखा कर। हेलमेट उड़े रह गया बाबू। तू चालते है तन्ने हेलमेट नहीं है। ये माँ चाय बनाई एक बार। प्यावेगी तन्ने शिकंजी, पी लिए। न्यू क्या बैठी है छो में होई? और के करूं, तेरी माँ तड़के तड़के मेरा दिमाग खराब कर दे है। और तू मेरे ते के वादा करके ल्याया था ब्याह करके ने, पढ़ा दूंगा। इब तेरी माँ ने देखिए, जान भी ना देती। कित ना जान देती? कॉलेज में। कॉलेज में जा, मेरी माँ के कहवै, ठा के झोला चली जा अपने। गई थी, गाल में कलाई धक्के मारती, आच्छी लागे के? और वो टड्डा वे न्यारी। तड़के ही तड़के गाल में ड्रामा कर दिया तो थमने। थमने मन्ने कर दिया, मैं तो अपने जाऊंगी, पढ़ूं तेंगी, मैं तैयारी ना करूँ क्या अपनी? तैयारी रे, तैयारी तो घरां बैठ के भी हो जा, ये के कहेंगे गाल आले बता? तन्ने तो गाल आले की टेंशन है, मेरी कोई टेंशन कोन्या। अक मेरे भी कितना आगे काम आओगी कि ना आओगी, मेरी पढ़ाई में एक साल मेरा बिरान जाओगा न्यू का न्यू। तेरे कितने नंबर है, तू मेरे तै बता देंदी, हैं, फोन कर देंदी, तमाशा क्यों दिखाया, मैं कह देंदा माँ ने, माँ कोने नाते। डट्या करा तू, तेरे तै न्यू ना बेरा लगता, तड़के लिकड़े है, सांझ ने तू बड़ेगा कि ना बड़े, तेरा भरोसा ही नहीं। अपनी माँ ने समझा ले, मेरा दिमाग खराब हो लिया है, और वा हाथापाई आली बात करे है, फिर मैं बोलूंगी ना, फिर कहेंगे, बहू ऊत सै। घणे फालतू ना बोल्या करते, तेरे तै बड्डी है, और बाबू के कहेगा, बेरा पटेगा तै? और बाबू जब या चीज ना देखा है, या क्यूकर बोलण लाग रही माँ है वा, हैं? वा नहीं दिखेगी। कोई बात ना, उस बात का फैसला हो जाएगा, तन्ने पढ़ना ने। कोई बात ना, मैंने कही थी, पढ़ लिए। तो अपनी माँ ने इबकै समझा दिए। मैं कह दूंगा। कह दूंगा। इतनी मानण की कोन्या, सुणती तो वा किसे की भी कोन्या, टड्डा ए जावा इतनी। घणी ऊपरा तली ना होया करती, ठीक सै। ऊपरा तली, दिमाग खराब कर दे तड़के उठते। अच्छा, बढ़िया फ्रेश मूड था, मैं कॉलेज जाऊंगी, आराम तै तैयारी करूंगी। आई है, धक्के मार के और भीतर बाड़ दी मैं। इब बतरा टाइम रह रहा है, देख, 20 मिनट रह रही है, मैं माँ तै ही बात करूं। और तू ईब के बात कर लेगा? हाँ, ईब जाऊंगी, ईब आधा दिमाग खराब हो रहा है, मैं ना जाती, ईब तड़के जाऊंगी, पर जाके कह दे जा तू। मानना ही कोई, तू चाय बना दे, मैं माँ ने कह दूं। बनाऊं जा, और अच्छे तै समझा दिए, कदे आड़े ऊं कह के ना आ जावे बस। जब तक इसे बड़े बड़े वादे कर दे हैं ब्याह तै पहला, और फिर माँ बाबू इन्हें की चाल है, फिर बहू जाओ भाड़ में। अड़ा, अच्छी, और मैंने तो नाराज नाराज जी करा था, पढ़ूं न्यू करूं, सारे सपना पर मैंने दिखा पानी फिरेगा मेरा तो। भरया है बिजली का बिल? अरे भरया है, इतनी लंबी लाइन थी, आधा घंटा में नंबर आया। ठीक सै जी, अब कम तै कम भरया तो गया। भर दिया। माई। हाँ। क्यों साका तरवा री तड़के तड़के? मन्ने के कर दिया? और की ना कर दिया? मेरा बाबू तो मेरी गेल जा रहा था, वा जावै थी कॉलेज में, चली जांदी बता। अच्छा, इब सारी थारी ए मन मर्जी होवेगी। इब ताई जो कर लिया ना वो बहुत सै, और आगे झंडे मन्ने गाड़ो। इसमें झंडे गाड़ने की के बात है? बता, मैं पढ़्या करता, बेबे थी वा भी कॉलेज में जाया करती, या चली जागी तो कौन सी फांसी आगी? पहले मैं अपनी मर्जी तै भाज के आ रही ना घर तै, और जब या ब्याह में आड़े तै भी भाजगी ना, और तै किते मुंह दिखाण जोगे ना रहवांगे। पहले मैं बतेरी थू थू हो रही सै गाम में। इसी को ना भाज जाएगी, ठीक है, किते पढ़ के किते बढ़िया नौकरी लाग जाएगी। रहण दे, इतनी गारंटी मन्ने लेवे। या जब माँ बाप ने जन्म दिया उनने की कोना हुई, तो तू क्या सोचे सै तेरी हो जाएगी? अपनी ना घर ने दाब ले। राणी गहन मचा री। समझा ना बाबू किमे। तो फिर जरूरी सै कॉलेज में जाना? फिर यू क्या मतलब होया तेरा? डट नहीं सकती। डट रही है, अपनी ठिकाने डट रही है, पढ़न दे, तेरे के दिक्कत आएगी? कोना खंदाऊं स्कूल में, इब हो रही है पढ़ाई पढ़ुई, कॉलेज कॉलेज। अरे माँ, इसके पेपर सैं दो चार दिन पाछे। तो घर तै बैठ के दे लेगी, ना गेले लेकर चले जा, गेले लिया। तो इतना टाइम मन्ने कोन्या, फिर तो न्यू कहेगी खेतां ने कुण संभालेगा। ना सै तो ना सही। ये खामखा की जिद्दी लानी अच्छी ना करती बुढ़ापा में। कोई जिद ना लगा रही मैं, अक्सर की बात करूँ हूँ। फेर न्यू कह दोगे 1 मिनट तै पहले में, हम तो बालक थे, क्यां का बेरा ना था। या दुनिया की जान लाग रही बहू बेटी, ये भाजे जावे के। बेरा नहीं की। दिमाग तै सोच्या कर तू, ठीक सै, ऊपरा तली नहीं होया करदे बालकां गेल। जब मैं किमे कहण लाग रही तो इनने भी कह दे, अक मान भी लिया करो भाई, तेरी माँ कहवै सै तै। तो मानण लाग रहा तेरी, फिर या कौन सी बात है मानण की? पढ़णा नहीं, फलाणा नहीं, पढ़ण दे, तेरा के दिक्कत सै? बाबू घर का सारा काम करे, एक या तो बात कहवै है कि मैं पढ़ूंगी, या तो गलत बात भी कोनी किमे। नुकसान है किमे? हम ना खंदां हम ते कित्ते। जमाने का बेरा सै ना तने। आ दुनिया के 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 बात बनावेगी, किस किस के मुंह बंद करेगा? दुनिया तो न्यूए भांडे जा रहे। डट जा, इतना आगा वो मत ना चाले। तड़के खंदा दूं इसने, कोई बात ना, कॉलेज में खंदा दूं तड़के। क्यों खंदा दे? इके घरां खंदा दे फेर, उड़े ते चली जाएगी। घरां क्यों खंदा दे? आगी उड़ै ते तो। ये पेपर सिर पै रहे अपने, दे लेगी और के तेरे के दिक्कत सै? खामखा जिद ला री। ते फिर ना जाण देंदी ने, तो कह दूंगा, आड़े बैठ के पढ़ लेगी वा। कदे न्यू कह दे, फिर इब यो काम करे, इब यो काम करे। मेरे घर के काम करके ना फिर मेरी ओड़ तै किमे करो गेट भीतर। तेरा काम में कौन हो आधी रात ती? बेरा मने तू। हाँ, मैं तो आड़े सूत कतवाऊं सूं, और जो पूरे कोन्या होवे। ये मैं उन्हें कहूँ 2 घंटा ती किमे कह नहीं देगी, पढ़ेगी वा। उन्हें कह दिए, वो चाय बना के दे देगी, फिर आग लगा लेगी जो करना होगा। तू घणी मेर ना लिया करी। मेर आली बात ना है। बहू बेटा के आगे है ना, तू भी न्यू बोलेगा तो फिर ये के दाम मानेंगे? हो जाएगी पूरी पढ़ाई, बता, आड़े के काम अटक रहा भाई तेरा? मेरा तो या ना आ रही थी, जब भी ना अटक रहा था। फिर जिद क्या? अब मेरा छोरा अटक रहा था बिना ब्याह। सब क्यां है ना कह दे सै, कोई बात ना, कोई बात ना। इतनी लंबी जीभ आ रही थी पहले सब क्यां की, ये जोड़ तोड़ कर लिया अपना, के हो गया बता? सही बढ़िया बालक आ रहे हैं। ठीक सै। ये बिहार तै ल्यावे उड़े तो ठीक सै। तन्ने तो सारी है ना मेरे में ही कमी लागे सै। काणे में काणा कह दे तो आंगली मार दी भाई। कह ले, मेरे पे पर बसा उतरी। इब इन किताबां ले बैठी रहेगी, और भी किमे काम सै घर में? ए, मैं काम तो कर दिया सारा मैंने। चल घेर में चलांगे। घेर में माई, इब तो मैं बैठी थी पढ़ने। इब बैठी थी तू, तड़के की बैठी सै इन किताबां ने ले। मैं तड़के की क्यूकर बैठी हूँ, इब तो मैं काम का लाग रही थी। ए घर में काम में के सै? इब तू तड़के तै सांझ काम नहीं कर दे तो मेरा के कसूर है उसमें? चल घेर में। ठीक सै, एक काम कर ले तू, मैं आधे घंटे में चाल पड़ूंगी, मेरा थोड़े क्वेश्चन रह रहे हैं, मैं वो याद कर लूँ एक बार। अच्छा, तेरे भरोसे में मैं भूखी बैठी रहूंगी उड़े? धार काढ़ के दे दूंगी, दूध लेकर आ जाइए, और बाकी काम निपटा आऊंगी मैं। फिर इतने तू काढ़ ले, मैं आ जाऊंगी इतना आधे घंटे, मेरे एक दो क्वेश्चन रह रहे बस। मैं चलूंगी इतने, न्यार न्यून को ना घेरना उनके आगे। माँ, तेरा मेन गंडासे में किसानी कटवावणी है, गैरे लगवा दिए। तेरा मेन दिक्कत बेरा के है माँ, कि मन्ने किताब उठाई और तेरा छो उठ्या। तू तो किताब ठावे जब सै जब काम का टाइम हो। काम कर तो लिया मैंने सारा, और कितना काम करूं मैं? चल खड़ी हो जा तू, घेर का काम कर काना सै। मैं थोड़ी देर में आ जाऊंगी, मैंने कर लेण दे तैयारी अपनी। इन किताबां ने ठा के धर देना, पाड़ दूंगी। पाट जाएगी। धर दे इन्ने। अरे आगा आगा हो ले। ओए सासू गई बस। ना बना दूंगी जद्दी। भाई रामचंद्र, भाई आजकल ते पढ़ाई की वैल्यू रहगी भाई। देखो वा रणबीर की छोरी नहीं है, दड़ दे ही लागी वा नौकरी। न्यू सूबे घर वा छोरी थी, वा नौकरी लागी। ये पढ़े लिखे बालकां की तो बात सै। अरे अपना वा बोडिया के कर रही है? अपना भी है भाई, वो पढ़े है, फाइनल रह रही है उसकी। अच्छा। तेरी यार रांड तो ना पढ़ण देंदी तेरी भाभी, काम गेला पेटते रहे उन्हें। उन्हें समझा भाई थोड़ा है, उसने तो किमे तू बंटवा ले काम काज की, इतना काम थोड़ा रह रहा है बे। काम तो पहले भी करया दे, हम ना करा मेरे। फिर के लालच कर रही है वो खामखा, बता। तो समझा समझोगा ना रे भाई, देख छोरा का सूत ना बैठा, कोई बात ना, वो पढ़या लिखा ना था, कम पढ़ रहा था, खेती क्यारियां में कुछ ना रह रहा है बे। ये बहुत कामयाब हो जाएगी, गुजारा हो जाएगा इन बालकां का, एक रोजगार शुरू होगी थे। जिसने पढ़ाओ, उसने समझा समझोगा ना भाभी ने, अरे भाई, अपने इसने आगे बढ़ाओ इस छोरी। मैं तो खूब बकू हूँ, फिर बाकी और करूँगा टाइट भाई। हाँ। ठीक सै, कि मैं देखे मालिक सुन ले तो। ना सुनेगा, होशियार है, बताओ तू। ना होशियार है, बोल हाँ, बस तो फिर क्यों रोको उसने? ये काम धंधा भी थोड़ा बहुत लपेट अपना करे जा है। न्यू चली जाया करे, ये भी इतने काम कित रह रहे हैं। खाना और पकाना यार, के काम रह रहे हैं बताओ, सारा मशीनरी का काम है। अपने या पढ़ लिख कर रोजगार शुरू हो जाए, गुजारा हो जाएगा बालकां का। खड़ दिमाग सै तेरी भाभी का मेरे है। कोई ना, समझा ले, वो बड्डे दिमाग हो गए बस तो भाई। वो रोए नहीं होगी। कह सुन के ना इसने करो थोड़ा हा, बहू पर ध्यान दे थोड़ा हा। ये फाइनल हो जाएगी, फार्म फुर्म लेकर अपना भरवा दो। ठीक है। हैं? ओहो, ले बता रहा है, टाइम हो गया, मैं चालू हूँ। अच्छा। और आथल हो रही है मेरा तो, मेरे यार। ओ, आप सुनो के? हाँ। मैं न्यू कहूँ थी, काल का मेरा एमटीएस का पेपर है। अरे एक बारी, हाँ, बाजार में चल पड़ो एक बारी। के करेगी फिर? एक दो छोटा मोटा सामान ले आऊंगी, पेन पुन। और अच्छा। न्यू और कहूँ थी, माँ ने कह दियो, कदे खामखा तमाशा करे काल भी। वो तो माँ ने मैं कह दूंगा, तेरे बाबू पर रुपये तो ले आऊं। हाँ, ले आओ, और काना जरूर घाल दियो एक बारी। कोई ना, तौली बैग भी उठा ले तू। ठीक है। इब ले आऊं रुपये। हाँ, ठीक है, आ जाओ। बाबू। रविंद्र। ओ न्यू कहूँ था, वो तेरी बोड़िया, तड़के पेपर उसका, और कुछ सामान ल्यांदी होगी शहर में तै। हाँ। रुपये की जरूरत थी। कितने दूं? 1000 एक रुपये दे दे बाबू। ला। अरे के बात होगी? चाहिए है ना छोरे ने? के चाहिए है तै? के दिक्कत होगी तेरे? के करेगा रुपया का? के सामान लेकर आओगी? कापी किताब ल्यांती होगी, तड़के पेपर है उसका। कोई जरूरत ना सै पेपर देखाण की। और ये ना पढ़ाई, घर में बैठ के पढ़ने लाग रही ना, बतेरा सै। फिर पढ़े पढ़े जाके पेपर तो देने पड़ेंगे। कोई जरूरत नहीं है, घर तै बाहर लिकाड़न की उन्ने। किसा दिमाग है बाबू इसका, कती ये पागलां आली बात करे है। तम मैं स्याणे सो सब बस। ले बाबू, दे दे। तै कह दी ना। घणी पागल ना होया करदे, कती ये तो। कती ये खामखा लाग रही लड़ाई करने। जाऊँ बाबू मैं। जा बेटा। बालकां की ढाल क्यों लड़्या रे तू? बालकां की ढाल के लड़ना हो गया? फिर क्या हुआ, यू झपटम झपटा लाग रही तने? अच्छी बात लगे सै? अब मैं मना करूँ, तू फिर भी अपनी मन मर्जी करवावे उन धोरे। और मैं देण लाग रहा था, बीच में क्यां तै टपक पड़ी तू, बता। अरे कित रह गया रविंद्र? आया बाबू। ठीक है, माँ तै कह दी मैंने, आराम तै पेपर दिए अपना, है? जाऊँ। चल बाबू। वार कर दी मेरे। बैठ ले। चलो। अरे माँ, बारले में क्यों बैठी है? हट ले। कित जा सै? माँ, रोज बतानी पड़ेगी के? अरे देख, आज सच में मेरा दिमाग खराब मत करिए, मेरा पेपर आज का। ले हट ले। कोई जरूरत ना सै पेपर देण जाण की, अपना घरां जाके काम कर ले अपना बैठ के। माँ देख ले, बार बार पेपर नहीं आया करे, बहुत मुश्किल तै मेरा टाइम लगा का आवे है। और हट ले, मेरी मेहनत पे क्यों पानी मैं भी बार बार ना समझामती, आराम तै कहूँ सूं, जाके अपना काम कर ले। मैं आड़े काम छोड़ के नहीं ना बैठी। देख, तेरा काम है रोज लड़न का, तो तू आए पाछे लड़ लिए, तो आए पाछे मैं खूब माथा मार लूंगी, पर तू ही उठ ले, उठ ले आड़े तै। मन्ने माणस की तरियां तेरे ती समझा दी, समझ में कोनी आमती के तेरे? कति दिमाग में पत्थर पड़ रहे सैं। समझ में मेरे तो घणी आ रही है, और मन्ने इसा लगा तेरे कोनी आ रही। हट ले। जाके ना अपना काम कर ले भीतर, कोई जरूरत ना सै। और ये है पेपर, पेपर। मन्ने मेहनत कर रखी है, मेरा एमटीएस का पेपर है, मन्ने जा लेण दे, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, जा लेण दे मन्ने, हट जा। मैं भी तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, जा भीतर। तू पां पकड़वा ले, मान जा, लेकिन आज, आज मान जा, फिर मैं तेरी सारी मान लिया करूंगी, हट ले, जा लेण दे। कोना जाणा, फिर तो कह दी ना, कोई जरूरत ना सै जाण की, नहीं जाणा। माँ, फारसी में ना बोलती मैं। भगवान है, ये तो रोज का काम हो गया। देख, मैं कती नहीं चाहती कि आज मेरा दिमाग खराब हो। तो मैं भी ना चाहती अक तू घणी मेरे मुंह लागे। चुपचाप एक दो बार की कही सुन ले, घणी गाल में तमाशा दिखाण की जरूरत नहीं सै। तेरी आदत हो रही रोज लड़न की। अर जा आड़े तै बाहर गई ना, और तन्ने लगा लिया जिंदगी भर के नाम की बाहर चली गई। जब मैं तेरे तै उल्टी बड़न नहीं दूंगी। तेरी आदत हो रही है, तो तू इब जा लेण दे, आए पाछे खूब माथा मार लिया, खूब। पर इब कोना जाणा। कह दी ना, कोना जाणा। नहीं जावेगी। चल भीतर। जाऊंगी मैं, हट जा। कदे ना जावे, मैंने कहूँ कदे ना जावे तू। मेरा एक साल बर्बाद हो जाएगा। तो नहीं, जा लेण दे। मार दूंगी तन्ने, बड़ी होई, अरे मैं खाऊंगी। मन को ना। जान दे, ना जान दे, बोली बे। हट, साइड हो, साइड हो। मका मान जा। नू ना दिखता मेरा एक साल बरान जावगा। लड़ ले गिला, हट। बहू के सै, ये तो किसान आ रही सै। बहू के सै, कति चाला सै, मन्ने तो ये बेरा पट्या है। आज के जमाने में सुनी सुनी थी किसी बहू से। मेरी तो आज आँख खुली की खुली रहगी। ये घर में कोई हमाती नहीं मेरा। अपने भाई धोरे फोन करना पड़ेगा, वो ही बुलाना पड़ेगा, ना तो आज टिका नहीं से। क्यूकर राशन पार्टी ले ली? भाई, चाय बना दे। मेरे बस की ना से, बना लो अपनी, पी लो। ठेका ना ले रख्या मन्ने, ओट ना रख्या। अर वा जा ली पेपर देने? मन्ने ना बेरा। और घर आ जाओ तू और देख बापू, सारी हाण उल्टा बोलना। अरे मैं भुगत रहा हूँ ना, समझ गया? हाँ तो क्यों भुगते से? छोड़ क्यों ना देता? या कसर रह रही से? के किसे ने कह रखी से तू मन्ने भुगती? आज का दिन सूं आड़े, मेरा भाई बुला रख्या से, कोने रहूं, चली जांगी अपने घरां। इतनी बदाऊ हो रही सूं तो थारे। बुढ़ापे में। हाँ, मेरी अकल खराब हो रही से, सारी कमी मेरे में हो रही से। फिर कोडा पे देख ले, लाल होई पावे, किमे बात सही भी आ। जहर देके मार दो मन्ने, थारे शांति कोन्या। किमे होया है, किमे बात भी होगी, बताओगी। क्या हुआ था? या वाई की बन्नो, कसी ठावे मेरे कान्या, तने मार दूंगी, जब मैं रोकी ते किते, क्या मैं करण ते फालतू थोड़ी ना सूं। कसी ठावे, तू के बकण लाग रही है? बाबू। हाँ, मेरी बात क्या तो साची लगेंगी, तने तो बहू बेटे अच्छे लगे हैं। मन्ने पक्का तो चली, इन्हें रोकी है वा पेपर देने ते। मैं क्यां ते रोकूं थी? मन्ने के ठेका से दुनिया का, चाहे कोई कितना मरो और कितना आग लगाओ। तो उसका दिमाग चल रहा तेरे कान्या, खामखा कसी ठावेगी। मैं दुश्मन दिखूं सूं ना तमने, सब क्यां ते मैं रोकूं सूं। बेरा है हमने तेरा। अरे जब अपने दुश्मन हो जा जामे ओड़ भी, और ये के ब्याही ओड़ आ रही, यो भी देख क्यूकर बोले से, और तो वा तो बाहर की से, वो तो आप दुश्मन होगी, और तन्ने कर रखी से। म्हारे तो इतने लांबे लांबे सींग जाम रहे हैं। मेरे जाम रे से, और वे भी काटे आले, सींग सींग नहीं, बारहसिंगी दिखूं सूं तमने तो मैं। इन्हें किते दिखा ले बाबू, डॉक्टर डॉक्टर के। ना, किते कुआ जोहड़ टोहूंगी मैं, सारी जिंदगी काट दी। इब न्यू सोचूं कि ओए बट्टा और ना लागे, चली जांगी अपने घर ने। मेरा भाई बुला रख्या से, फालतू कोन्या। भाई जन्म दे रख्या से। भाई बुला रख्या, कितने दिन राख लेगा तने? कितने दिन राखो? तो तेरे लुगाई की ढाल आए गए राखी कोन्या। ब्याह के ल्या रखी सूं। बोलना देख बाबू। उड़े भी पाड़ तुवाड़े कराइए जाके, जिसे आड़े पूरे पाड़ रही है। किसके पाड़ तुवाड़े करवा दिए? लाग रही वो के करेगी इस फालतू। ऊपरा तली हो रही बालकां गेल है। हाँ, मैं ऊपरा तली हो रही सूं। पूरा दो दो साल इन्हें जाए हो जा, आधी या भाई वाली होगी। बस कर दी। अरे थारे तो दबे फिर भी अच्छे से हैं। तम जिसे भी कोना, थारा इतना करते करते भी थारा कोई निशान कोन्या। ना देख, तू बड़ा बिठुआ रहा मेरे यार। हमने लेनी ये दिन तलाक इन्हें। हाँ, ये काम करवाइए। सुन ले अपने छोरे की, कर दे यो काम भी। आखिर ने यो बट्टा और लवा दे। मान ले इन्ने की सारी। मेरे बिना ढकनी में चून करवाए हांडा का, हांडा का दुनिया के किसे की देहल चढ़न जोगा भी कोन्या रहेगा, तने बेरा तो जब पाटेगा। घरां तू रहण दे ना, किते न किते बाबा ही बनना पड़ेगा इसका अच्छा तो। बन जा जबे। हाँ, तेरी तो मौज है फिर। ठीक से। वो तो एक दिन बनना है से। मौज फकीरां की, इतनी दाब थी, वा खत्म हो जाएगी तेरी वैसे। ना, ना, मैं दाब में राखी सूं, इब वो बन्ना ने राख लियो ना दाब में। मेरे ऊपर तो जी दिन ताई हूँ दिन ताई दाब से। अपने में खोट तो हो। सारी कमी है मेरे में से। रिश्तेदार राम राम। राम राम। ए, ठीक है गोदा, क्यूकर के बुलाया बेबे? के बुलाई भाई, मेरा तो जीना हराम कर रख्या से इनने। कती ए फालतू मान रहे हैं, न्यू सोचे जणू तो टकाए कोन्या। यो, इब ताई तो यो छाती में पां ला रहा था, इब इसा ऊपरा तली छोरा कर दिया, जीने ना देते। अर गैल गैल वा बहू अपने कैसी कर रहे हैं, पूरी पार्टी बना के ना मैं एकली कर दी। न्यू सोचा हाड़े ते लिकड़ जावे क्यूकर। भाई, कति दुखी हो ली हूँ, जब तेरे तै फोन करे आज। जब पाणी सिर तै ऊपर जा लिया। देख, कैसे लाग गई बात। के गलत कहूँ हूँ? देख, ये बेबे क्यूकर गुरकी घाल के नहावै सै। आई है कि बस चाह पाणी की कर लिया, लगी काम का लाग गई बरानी में। पी राखी हमने थारी चाह पाणी। भाई, मन्नै आड़े तै ले जा, चाहे राही में किते रेल तले दे दिए, मेरे बस का कोनी आड़े रहना और छिकली में तै। न्यू नहीं करे यार, को था। ठीक है। मामा, राम राम। राम राम बेटा, और ठीक सै? हाँ। एक तर लाख तो मैं आड़ै कती भी ना रहूं, मैं तो तेरी गेल्यां चलूंगी। देख बाबू, छच्छर देख इसके। देख ले क्यूकर बोलै सै यो। भाई, तू भी थोड़ा ठीक बोल लिया कर बेटा। मामा, तेरे आण तै पहला हंसण लाग रही थी आड़े। देख कितना बदलै सै, डूब के मर जा किते, कुआ जोहड़ पामता हो तै। चल भाई, कोना मेरा बस भाई आड़ै, मैं ना रहूं। ए, इस उम्र में ठीक कोनी बेट। ना, देख थारा भतीजा के यार, वो भी घर में नहीं होती जानती रहा करे, बालक सै, समझ जाएंगे। साफ साफ कह दे ना फिर, अक बेबे कोना ले जा सकता। ए, वा बात रहण दे, जीजी। चल्या जा तू भी जा, मेरा कोए कोना, न्यू सोच लूंगी आज पाछै मेरा पीहर भी कोना, सासरा तो था ए कोना। ठीक। मामा, ले जा ना थोड़े दिन तू भी। भाई। कोना जाती, बेरा की जुआड़ है, तेरी रांड की ढाला भाज के ना रही। कोन जाऊं, काढ के दिखा दे नै, तेरा बाप तो काढ दे, तेरे में तो हिम्मत के। इब तो आपां कहवै थी जाऊंगी। कोना जाती जब भी, तम तो चाहो ही न्यू सो, और सारे घर में के थारा पां फेर हो जा। वो खोला दो घूंट दूध देवै सै, वो पावर लात मरवा दियो। जा रे तू, चल अपणे घर नै, चल आड़े तै, हमने जरूरत ना सै। खून पी लिया। और ठीक ठाक भाई? बहुत बढ़िया, अपनी सुना दो। ठीक है। कई दिन में गेड़ा मारया। बस मैं बाहर भीतर जा रहे थे कई दिन के। और घरां ठीक सै? बहुत बढ़िया। बाबू। बहुत बढ़िया। हाँ, रविंद्र? वो पूजा नौकरी लाग गई। अच्छा रे। हाँ। ए, मौज होगी। देख, आए ना दिन सोले। उस दिन के खबर था? ये घरां इसकी माँ ना माने। क्या में लागी भाई? MTS। MTS। अच्छा रे। में? हाँ। मौज होगी। मैं मिठाई ले आया बाबू इतने। हाँ, लिया। हाँ, मुंह मीठा करवाओ भाई। वो पूजा का रिजल्ट आ गया, नौकरी लाग गई। अभी मौज होगी। देख, ये रात जगा रहे थे, आगे सोले दिन। ठीक सै जब। बढ़िया ढाला रहा करो, मौज हो जाएगी भाई। और? के फायदा सै? मैं तो मुंह तै नहीं बोलती। सारे काम होंगे, मुंह तै भी बोल लेगी, तू भी बोल्या कर थोड़ी, न्यूं सीख लो। गुजारा ही नहीं गेल्या होगा थारा। बुढ़ापा कट जाएगा। बुढ़ापा कट जाएगा बढ़िया ढाला, थोड़ी। अपना तो करेंगे कम तै कम। करेंगे क्यों ना, थारा भी करेंगे, थारा कौन करेगा? हाँ, बता। ये करेंगे। लोग आई है। चाह पानी का बना ले जुगाड़ के, मैं वो मिठाई लेण गया। ठीक है। देखा। रांड के माथा में भी दौड़ी पड़ रही है। सब ठीक हो जाएगा। प्रेम होया करे। थोड़े दिन हो। वो है ना, ये बालक ही है ना, इसकी बिजन खुरियान ले लूं मैं। वो भी डट जा माड़ा सा, या उम्र न्यू करण की ना है। ये करे, रांड जगाए रहे। मौज होगी। परमात्मा ने, भाई, बोडिया की लगन थी पढ़ाई पे। लगन थी। नौकरी लागी। ना सुन ली परमात्मा ने भाई, मौज कर दी। सिने हरियाणा के दर्शकों को नमस्कार। साथियों, हमने जो अपना सीरियल बनाया है, उसमें हमारा प्रयास ये रहा है भाई, लड़कियों की पढ़ाई पे विशेष ध्यान देना चाहिए। और आजकल पढ़ाई का ही ज़माना है। हमने सिर्फ कोशिश ये दिखाई गई है, अगर हम लड़कियों को सपोर्ट करेंगे तो वो लड़कों से जल्दी कामयाब हो जाएंगी। और हरेक परिवार में ये चाहिए भाई, लड़कियों को पुशअप करो, आगे बढ़ाओ। और एक दूसरी बात यह भी भाई, बहू अर बेटी में कोई फर्क भी नहीं होना चाहिए। बिल्कुल। बराबर समझो और उन्हें आगे बढ़ाओ, ये प्रयास है। भाई, हमारे चैनल को आप लाइक करना, सब्सक्राइब करना और भाई कमेंट कसना। कोई कमी बेशी हो तो उसको आगे पूरी करेंगे हम। धन्यवाद।